रोजगार गारंटी तक में जाबे दाई, हाजिरी लेथे, सुखबती हवस ओ, अइसे कही त हाजिर, अइसे कहि खड़े होबे। कई झन के ध्यान नहीं रहत, एब्सेंट चढ़ जथे। कोनो हाजिरी नहीं केहे, हाजिरी नहीं लगाए त का होही, ओ दिन के एब्सेंट चढ़ जही, 250 रुपया के रोजी मार खा गे। भाई के ददा कट गे 250 रुपया ले गा, सरपंच ल लड़ डरही, सहायिका ल लड़ डरही। आज के हमर हाजिरी नहीं केहेन त रोजी ल काट देस कही। ले त ऊपर वाले सन लड़बे का, लड़बे जाके। कइसे का ओ दिन के रामायण में बइठे रहेन ते नी लिखेस, हमला हर हर नरक में भोगे बर भेजत हस। काबर नी लिखइस? हाजिरीच नी चढ़ाहो त काला लिखही हो? त हाजिरी कइसे लगाए लागही राम कथा में? राम कथा के बीच जब बइठे हे हमर श्रोता समाज मन, तो भगवान श्री रामचंद्र जी महाराज के जयकारा के साथ ये हाजिरी लगाए ल पड़ही। चलो हाजिरी लगाओ अपन अपन, नी तो ऊपर डहर एब्सेंट चढ़ जही दाई।